नमस्कार, मैं थुआढ़ा दोस्त रंजीव मेहता ते तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी। इस बेल्लै अस खलोते दे आं जसरोटे दे महाकाली मंदर दे दरबार दे गेट दे बिच, और तुहानू सनाचै कि इत्थैं अज्ज छेमां नराता ऐ, जेह्ड़े शारदीय नराते शुरू होए दे न, उं'दे लेइयै इत्थै इन्नी ज्यादा भीड़ ऐ कि इत्थै सारे पासै एह् एरिया जेह्ड़ा शरधालुएं कन्नै भरे दा ऐ। लोक इत्थै सवेरे 5 बजे दे गै दर्शनें लेई आ दे न। ते जि'यां जि'यां दिन अग्गें बधा दा, हून दपैह्र होई गेदी, 2 कोला उप्पर टैम होआ दा, ते इत्थै दर्शकें दा, जेह्ड़े शरधालु न, उं'दा रश दिखदे गै लभदा। दिक्खो तुस, इस पासै सड़कां च एह् गड्डियां लगातार आ दियां, मेला सज्जे दा, लोक लगातार खरीददारी करा दे। दिक्खो, माता दा प्रसाद लै दे, और इत्थुआं जिन्ने तक मेरी नजर पवा दी, कैमरामैन उन्ने तक पैन करियै जां जूम करियै दस्सै कि एह् कि'यां कि'यां किन्ना रश ऐ इस एरिये च। ते माता दे इस गेट दे बिच अस खड़ोते दे आं। इत्थै बी केई लोक, क्योंकि धुप्प बड़ी ज्यादा तेज ऐ, जेह्दे कारण लोकें गी इत्थै खड़ोने च बड़ी ज्यादा तकलीफ होआ दी ऐ ते लोक छां बी तुप्पा दे न कन्नै कन्नै। पर थुहानू एह् दस्सचै कि अंदर केह् हाल ऐ, किस तरह मेला चला दा और कि'यां लोक दर्शन करा दे दरबार दे, ते ओह् बी अग्गें थुहानू दर्शन कराने आं। भीड़ दिक्खा दे ओ मेरे पिच्छें, एह् माता दे मंदर दे बाह्र दा जेह्ड़ा परिसर ऐ, जाने आह्ला रस्ता ऐ, ओह्दे पिच्छें दिक्खो, तिल भर जगह निं ऐ। जि'यां जन सैलाब उमड़े दा माता दे दर्शनें, लोकें च किन्नी आस्था ऐ महामाई दे दर्शनें आस्तै। अज्ज छेमां नराता, तुस दिक्खो, एह् इस रस्ते दे दोनें पासै इक मेला लग्गे दा, जेह्दे च माता दा प्रसाद मिला दा, जलेबियां, पकौड़े ते कतलम्मे लोक खा दे और महामाई दे दर्शनें आस्तै जा दे न। एह् दिक्खो, कारीगर कि'यां जलेबियां बना दा। हून एह् तुहानू एह्दा नज़ारा दस्सने अपने कैमरा, एह् कैमरामैन जी, इसी एह् क्लोज करियै दस्सेओ जलेबियां कि'यां बना दे ओ। ते हून तुहानू एह् दसचै कि इत्थै कि'यां नज़ारा आ दा। केई युवा जेह्ड़े इस ओह्दे बिच बी शामिल न, हर किस्म दा, हर वर्ग दे लोक जेह्ड़े माता दे दरबार च दर्शनें आस्तै जा दे न। एह् में तुहानू अग्गें बी नज़ारा जेह्ड़ा दस्सना। मेरे इद्धर खब्बी पास्सै जेह्ड़ा में पैन करियै कैमरामैन गी आखगा कि दस्सो, एह् इत्थै जेह्ड़ा मेला लग्गे दा, एह् मेला जेह्ड़ा लग्गे दा, ते ओह् तुस दिक्खी लैओ लोक कि'यां खरीददारी करा दे। एह् खरीददारी इत्थै लोक करा दे, सवेरे दा गै इ'यां रश ऐ। एह् जसरोटे दा महामाई दा दरबार ऐ, जित्थै जसरोटा महाकाली दा। ते इत्थै एह् हर बारी नरातें च एह् इन्ना गै रश होंदा। ते थुहानू दस्सने आं एह्दा भव्य नज़ारा अंदर जाइयै बी, और माता दे दर्शन बी कराने आं। दीदी, मैं घंटी बजानी, ठीक ऐ? एह् लैओ, मेरा लैना। हून अस पुज्जी गेदे आं महाकाली दे दरबार दे बिच, जित्थै बड्डियां बड्डियां लैनां लग्गी दियां, जेह्दे च शरधालु माता दे दर्शनें आस्तै घैंटे घैंटे होई गेआ खड़ोते दे इ'नें। और जे एह् लाइनां तुस अपनी एह् स्क्रीन उप्पर दिक्खा दे ओ, केड्डी केड्डी लम्मी लाइन ऐ। दो दो लाइनें बिच इक जनानी दी ते इक बंदे दी लाइन ऐ। और इत्थै लोकें गी समूह्त दर्शन जेह्ड़े न माता दे, इक खु'ल्ले दर्शन कराने बास्तै एह् जेह्ड़े इत्थै बारीदार लग्गे दे, जेह्ड़े ड्यूटी पर लोक न, ओह् लोकें गी एह् लाइनें बिच बनियै रौह्ने बास्तै आखा दे और बड़े प्यार कन्नै इत्थै दर्शन करा दे। ते आओ, तुहानू बी इस दरबार दे बिच लेई जन्ने आं ते दर्शन कराने आं। दिक्खो, एह् माता दा स्वरूप जेह्ड़ा ऐ, माता दा स्वरूप दिक्खी लैओ, भव्य स्वरूप। अज्ज छेमां नराता जेह्ड़ा इत्थै जसरोटे दा महामाई दा, महाकाली दा दरबार ऐ। और इत्थै भक्त जेह्ड़े न, माता दे जैकारे लांदे होई इत्थै पुज्जी गेदे न। और कुछ भक्त इत्थै केई केई लंबियां लैनां जेह्ड़ियां लाइयै पुज्जे दे न। ते हुनै गै इत्थै साढ़े कन्नै कुछ लोक ऐसे न जि'नेंगी पुच्छचै। जी, केह् नांऽ थुआढ़ा और कुत्थुआं आए तुस? शमा नाम ऐ मेरा और हमीरपुर। हमीरपुर आई आं। हां जी। ते एह् माता दे प्रति कितनी आस्था ऐ जेह्ड़ी तुस, किन्ना चिर होई गेआ लाइन च खड़ोते दे? हां जी, अद्धा घैंटा होई गेआ लाइन च लग्गे दे दर्शन करने वास्तै, जिन्ना टाइम मर्जी लग्गै दर्शन करने। केह् मन्नत मंगनी ऐ अज्ज माता कोला? बस इ'यो मंगना, रक्षा करे सारेआं दी माता रानी। इ'नें आखेआ कि माता कोला इ'नें सारे लोकें दी रक्षा आस्तै अपनी मन्नत मंगने आए न। होर बी इत्थै बड़े सारे लोक न मेरे कन्नै, इत्थै होर बी बड़े लोक न कोई आए दे। जी, केह् नांऽ थुआढ़ा? रोहित गुप्ता। जी, कुत्थुआं तुस आए और कुसलै दे लाइन च लग्गे दे हे? क्योंकि रश अस दिक्खा ने बहुत ज्यादा ऐ सवेरे दा इत्थै। अद्धा घैंटा होई गेआ लग्गे दे न। हैं? अद्धा घैंटा होई गेआ लाइन च। अच्छा, अज्ज माता दे दर्शनें आस्तै आए, किन्नी आस्था ऐ थुआढ़े च माता दे प्रति? क्योंकि महामाई दे दर्शनें च अस दिक्खने आं कि लोक बड़ी आस्था लेइयै आंदे न अपनी। माता दे आस्था ते है ही महाराज। अच्छा। ताइयें आए। अच्छा, हर साल औंदे ओ? हां जी, अस आंदे रौंह्दे आं। अच्छा, बड़ा अलग ऐ। हां, छन्नी ऐ साढ़ा ग्रांऽ। ठीक। इ'नें एह् आखेआ कि अस हर बारी इत्थै आंदे गै रौह्ने, इ'यां बी मंगलवार बी अस आन्ने, होर जिसलै नराते होंदे तां अस रोज गै इत्थै आन्ने। इत्थै होर बी हैन कुछ लेडीज। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मीनाक्षी शर्मा। मीनाक्षी जी, एह् दस्सो, कुत्थुआं तुस आए? मैं जम्मू तो आई आं। ते जम्मू दा आए तुस महामाई दे दर्शनें आस्तै जसरोटै माता। किन्नी आस्था ऐ थुआढ़े च माता दे प्रति? बहुत ज्यादा आस्था ऐ। नवरात्रे दे विच ते ज्यादा ही आस्था होंदी ऐ। अच्छा। हां जी। केह् मन्नतां तुस जेह्ड़ियां मनदे ओ और माता दे दरबार च आइयै थुआढ़ियां मन्नतां किन्नियां पूरियां होंदियां? बिल्कुल पूरियां होंदियां, श्रद्धा ऐ अपनी अपनी, विश्वास ऐ अपना। अच्छा। किन्ना चिर होई गेआ लाइन च खड़ोते दे? अद्धा घैंटा होई गेआ होना। दिक्खो जी, इ'नें बी आखेआ कि अद्धा घैंटा होई गेआ होना, पर मंदर कमेटी दी तरफा बी में दस्सना चाह्न्नां, किन्ना भव्य सुंदर नज़ारा ऐ। इन्होंने हर जगह इ'नें एड्डा बड्डा हाल बनाए दा अपने शरधालुएं आस्तै। थल्लै इक बड़ा शैल कलीन बछाए दा, बधिया, जेह्दे पर कोई तकलीफ निं होऐ। शरधालु जेह्ड़े दर्शनें आस्तै औंदे न, जगह जगह पक्खे लग्गे दे और इत्थै पूरा गै इंतजाम इं'दी तरफा जेह्ड़ा ओह् कीते दा गेदा ऐ। जेह्ड़ा महामाई दा दरबार दे बिच्चा जेह्ड़ा बाह्र आने दा रस्ता ऐ, उत्थै अस पुज्जी दे आं। इत्थै बी दिक्खो तुस, सुरक्षा दे किन्ने तगड़े इंतजाम न। जेह्ड़े पुलिस आह्ले और सुरक्षा बल न जेह्ड़े, ओह् इत्थै लोकें दा पूरा ध्यान रक्खा दे, कोई धक्का मुक्की नेईं होऐ। और एह्दे कन्नै कन्नै गै एह् जेह्ड़ा लंगर खाने आस्तै बी इत्थै लंगर दा इंतजाम बी जेह्ड़ा कीते दा। और लंगरा बास्तै बी एह् जेह्ड़ी लाइन ऐ, एह् काफी ज्यादा लंबी ऐ, क्योंकि इत्थै लोक माता दे दरबार च लंगर खाइयै जंदे। और एह् दिक्खो, परिसर दे बिच लोक जेह्ड़े न, एह् इसलै बैठे दे और एह् जेह्ड़ा लंगर ऐ, इस कमेटी दी तरफा इत्थै लाया जंदा और इत्थै निशुल्क लंगर लांदे। और एह् नराते दे 9 दिन लगातार एह् लंगर इत्थै चलदा और दिन रात इत्थै लंगर चलदा, जेह्दे च ज्हारां दी तदाद च लोक इत्थै भोजन करा दे और प्रसाद ग्रैह्ण करा दे। नहीं, नहीं। मेरे को है बुलाना। केह् नांऽ तेरा? बुलाना था मेरे को, पर आप जहाँ पर आए तो कैसा लग रहा है आपको यहाँ आने पे? बड़ा मंदा लग्गा। दिल से।